अगर तीन लेक्चर समझ में अचन था चैनल से तायद पे पो तो मेहरबान कर चैनल सब्सक्राइब लाइक क्या असो इंट्रेस्ट मेंडियोज अपलोड कर सी हलूँगा क्लास से

मुसलमान हुआ ऑलरेडी ठीक है तो हजर उमर फारूक इस्लाम कबूल मतलब उन वक्त जैसे हुआ ऑलरेडी उनका खलीफे थे हजर उमर फारूक गजल्ह तेतरी पगार हुई तो बदगम पगार हुई उनजरत अबू बकर वफात कई तो बीज जमासानी तेरह जलमोस्ट यो कैंडिडेट्स की खबर होंगी है तेरह जैसे कदम एग्जाम में तो डेट पुछी वा तो स्टूडेंट कंफ्यूज हु तेज करेट लाजमया तो कजो बवी जमादलसानी ठीक है उमर फारूक हजरल तलाको है वन मेहरम से जो है यो तो मशहूर हों बुलो फेरो उमर फारूक के शहीद किया वन महरमते पर जो हैजरी कम है घट ही स्टूडेंट खबर हिजरी हुई ठीक है उनखां पोइ आहे हज़रत इस इस्लाम क़बूल करणु वक़्तु हज़रत उस्त्मान गज़ीर केतिरी हुई त चोटीह साल हुई उनखां पोइ आहे हज़रत अली गज़र ताला हिकिड़ो किताबु लिखियो हुयो हुनजो नालो आहे नहजु ना उल बलागा ठीकु आहे सो ॿ किताबनि हिकिड़ो हुजरत उल बालिगा आहे जेको तव्हांजो शाह लिखियो हुयो लेकित हीअ आहे नहजु बलागा थो तमामु माना अहम सुवाल आहे ऐं मूंखे ईअं थो लॻे त ई सौ पर्सेंट मां नवानवे पर्सेंट कैंडिडेट्स खे ख़बर न हूंदो को अहिड़ो कैंडिडेट हूंदो जंहिंजो ॿुधलु हूंदो ऑलमोस्ट ख़बर न हूंदी छो तो के, ये कें के बुक्स में ये तमाम घट ही है नॉलेज मिल्ता हे जो असा सिंधु टेक्स्ट बुक बोर्ड व बुक्स इन मौजूद है तो सवाल अच्छी एक्सपेक्टेड आ मोस्ट इंपॉर्टेंट आ ता, लाजमन याद रखो आता तो नहजुल जो का किताब है ये हज़रत अली गज़ल तौर लिख्यल ठीक है त जेकॾहिं तव्हांखे सुवालु सुठा लॻनि पिया ऐं सम्झ में ॻाल्हि अचे पई त महिरबानी कयो त सब्सक्राइब कयो चैनल खे लाइक बि कयो ऐं कमेंट बि कयो त जीअं असांखे वधीक इंट्रस्ट मिले ठीकु आहे त जीअं असां वधीक जेको आहे उत्साह असां पैदा थिए असां जज़्बो पैदा थिए त वधि खां वधि अपलोड करे सघूं पोइ आहे त मलाला यूसुफ़ जुलाई उणिवीह सौ सतानवे में स सवात जो हुयो आहे उन में हुई अठ अक्टूबर ॿ हज़ार ॿारहं ते मलाला खे निशानो मल्हायो वियो हुयो ठीकु आहे तलवारनि जो बंदूकुनि जो पोइ ॿ हज़ार चोॾहं महीने खे वरी इनाम मिलियो हुयो बेनदुदीर भुटो खे यूनाइटेड नेशन जे इंसानियकनि लाइ ॿ हज़ार अठ में अवॉर्ड मिलियो पहिरीं ॻाल्हि त तव्हां हिन सवाल में ॾाढो कंफ्यूज़ थींदा त बेनदीर भुटो जेको आहे ॿ हज़ार सत में गुज़ारे वई आहे सतावीह डिसंबर ते शहीद थी वई क़तल थी वई सुठी शहीद थी वई त मतिलबु जेको आहे इहो ॿ हज़ार अठ में हिनखे अवॉर्ड कीअं मिलियो ठीकु आहे त इहो ईअं त ॾिसो न कुझु अहिड़ा माण्हू हूंदा आहिनि अहिड़ा अज़ीम मस्तियूं हूंदियूं आहिनि जेके मही वञण खां पोइ बि उन्हनि इनाम मिलंदा आहिनि त हिनखे यूनाइटेड नेशन जेको आहे शहीद थियण खां पोइ ॿ हज़ार अठ में ॾिनो हुयो ठीकु आहे भुटो जेको आहे पैदा कॾहिं थी इहा मोहत्रा मारानी जेको आहे एकवीह जून उणिवीह सौ टेवंजाह ते पैदा थी उनखां पोइ अला आहे काज़ी उणिवीह अप्रैल अरिड़हं सौ छियासी ते दादूमी पाट शरीफ़ हिकिड़ो घोटु ठाहे हुते पैदा थियो ऐं लेडी नुसरत आऊं जेका आहे अरिड़हं सौ छहानवे में ईरान में आई हुई ठीकु आहे उनखां पोइ हैदराबाद चेतो उणिवीह सौ हिक में लाड़काने में

कंहिं पास करायो सिंट्रेनसी एक्ट त हैदराबाद चए थो ऐं सालु पुछी सघंदा त साल कहिड़ो हुयो उणिवीह सौ पंजेतालीह हुयो त मतिलबु चारि पंज एम्सक्यूज़ हिकिड़े ई हिन में तव्हांजा थी था वञनि ठीकु आहे उनखां पोइ हैदराबाद जी हुई हारी हक़दार नाले अख़बार जारी कई आहे हारी हक़दार जेका अख़बार हुई उनखां पोइ इहो बि सुवालु डिफिकल्ट करणु चाहिनि त हारी अक़दार छा आहे तहरीक हुई अख़बार हुई या मतलब को अड़ो बो ऑप्शन जनता खबर होदरकबदुरी वफात आया थी एक्वी मई उत्तर में थिय हैदराबाद जी सरकार मनता इनाम दिनों हलाले पाकिस्तान एवॉर्ड टेवी मार्च ब हज़ार एक महीने का एवॉर्ड मिलो होदर बख् जो हैदराबाद में तैदर चौक बुधो हूँ मशहूर है यो तो बख्श है बद चतुरी उन नालो प्य है ठीक है जी कसिम चौक है हैदराबाद में तो मोहम्मद बिन है जैसे तेरे हिसाब से हैदराबाद हैदरबाद जतुरी रही हैदर चौक के नालो प्य है जो